Sonotech Audio. मैं एक दिन चोरी तै मिला एक छोरी तै, मैं एक दिन चोरी तै। अरे ताऊ, आज के नाली में सफाई सी चल रही? नपाई चल रही? क्यों, मैं कोई पटवारी हूँ? अरे ताऊ, मैं तो न्यू कह रहा के नाली में सफाई सी चल रही। अरे हाँ भाई, कई दिन का रुका पड़ा आयु पाणी, मन्ने सोचा आज इसे काट ही दूं। काट दे, काट दे, ना तो सड़ांध हो जाएगी नाली में। ताई सो जागी नाली में? तू अपनी माँ ने सुआ दे नाली में। तेरी ताई तो कूलर में सोवे, कूलर में। अरे ताऊ, मैं तो न्यू कह रहा अक सड़ांध हो जाएगी नाली में। रे सड़ांध हो के जागी, सड़ांध तो हो रही भाई। बाजा बाजा आदमी इतना जहरीला पेशाब करे और वो रुके म्हारे बाहर आके। अरे ओ सेठ के बच्चे, तने सारे गाम का मूत म्हारे बाहर कट्ठा कर दिया, के जी में तेरे? अरे चाची, तू एक बात बता, मैं के सारे गाम ने सिसकारी दे के मूता हूँ? अरे मैं न्यू बूझूं तेरे ते, तेरे हाथ पांव तन मन सिवार नी चला रहे हैं या ना? अरे ताई, रिटायर फौजी हूँ, दुकान भी न्यू ही करी थी। अब गाहक तो कोई साला आता नहीं और ठाली मेरे पै रहा जाता नहीं। जा तू अपना काम कर और हमें भी करण दे। अरे हटिए, अरे ताऊ हटिए, अरे हटिए, हटिए, ओ ताऊ, ओ ताऊ। अरे मार दिया रे, अरे फोड़ दिए मेरे हाड गोड, अरे तोड़ दिया यू मेरा गोड्डा भी नास खेत। अरे ताऊ, घणी दूर ते घंटी बजा रहा था और तू हटा ही नहीं, बता के करूं? अरे हराम के बच्चे, मुझे तो कम सुने, तुझे कम दिखे है के? तेरी आंख मिच री थी के? साइकिल सुद्धा ही आ चढ़ा मेरे ऊपर। अरे मर गया रे। अरे ताऊ, गलती होगी, बता के करूं? करता के? जा टल जा परे ने, ना साले का कोर्ट मार्शल कर दूंगा अभी। देखें भाई, के खबर आ रही है आज के अखबार में। अजी सुनो के, बबली के बापू, ओ बबली के बापू। गुड़ का भाव 15 रुपए किलो, चीनी 20 रुपए किलो और मका सुनते ना हो? खांड 17 रुपए किलो, बूरा 22 रुपए किलो और ए जोरा, तेल 50 रुपए किलो, घी 40 रुपए किलो, अजवाइन, हैं? मका हम बावले के, 1 घंटे तै रुक्के दे रे। बहरे बादल, के पा गया तुझे अखबार में? अरे चमेली, तू यहाँ के करे अकेली? आजा, आजा, यहाँ बैठ मेरे धोरे। तेरे धोरे बैठ के के गुजारा हो नास गए? मैं चूल्हा थामो बैठी हूँ। एक आध टिक्कड़ खाता हो तो खा ले। काहे के बही खाते खोले बैठा आज तू? रे बावली, अखबार देख रहा था, सारी चीजों के भाव कई गुणे बढ़ गए। गुड़ हमने 5 रुपए किलो लिया था और अब 15 रुपए किलो हो गया। चीनी हमें 10 रुपए किलो पड़ी थी, अब 20 रुपए किलो होगी। खांड 7 की खरीदी थी, अब 17 रुपए होगी। और तेल? बस, बस, रहण दे राजी होण को। मका तेरी दुकान पे गाहक तो कोई आता ना है। यू सारा सामान सड़ गया, भाव बढ़े का तुझे के फायदा हुआ? रे थारी गुद्दी पीछे अक्कल, ठीक बतावें लोग। रे बावली, हमें सुसरे गाहकों की के जरूरत है, जब म्हारे सामान के धरे धरे ही पैसे बढ़ण लग रहे। ना लेने की परेशानी, ना बेचने का झंझट और ना घटने का फिकर। बचाओ, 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 अरे कोई बचाओ। हैं? अरे बचाओ। हैं? चमेली, यू बचाओ बचाओ कौन कर रही? देखिए। मुझे तो ऐसा लगे अक चाची अनोरा दाब ली दिखे किसी ने। चाची दाब ली? किसने दाब ली? चल देखेंगे, भाज ले। चल, चल, चल। चल, चल, जल्दी। बचाओ, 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 अरे बचाओ कोई, अरे बचाओ, अरे बचाओ, अरे बचाओ कोई, अरे बचाओ मुझे, अरे बचाओ। आओ, आओ कह रही, हम देख लिए दिखे हैं चाची ने। अरे भट, आओ, आओ ना कह रही, बचाओ, बचाओ कह रही है। अरे हाँ, बचावेंगे तो हम हैं ही, के झूठ कह रही? तू गेट खुलवा एक बार। चाची, अरे चाची, दरवाजा तो खोल। चिल्ला और चिल्ला, खूब चिल्ला। अब तुझे कोई बचाने नहीं आएगा। हैं? कोई नहीं आने का? और क्यों नहीं आने का? हम तो आगे भाई। चाची, दरवाजा खोल दे। साले के सिर में दुसेरी मार के घट्टा नहीं खोला तो मेरा भी नाम नहीं। खोल दे चाची, तू दरवाजा खोल। अरे चमेली, के बात है दोनों? चाची, बचाओ बचाओ कर रही थी, किसने दाब ली थी? अरे कल्लू, वो तो फिल्म आ रही थी टीवी में। अरे चाची, भगवान भला करे, हम तो डर गए थे। अरे चाची, तन्ने यू सिर क्यों बांध राख्या आ री? अरे भाई, 2 दिन हो लिए, ठंड लग रही है। अरे ठंड लग रही है तो किसी पर सुआ लगवा लेती, पसीना आ जाता। अरे बुलवाया तो था बेदी नाई, पर आया कोई ना। हैं, बेदी नाई? बस चाची, उसी पे ही ना लगवा लिए। क्यों भाई, उसका सुआ टुंडा है? अरे मेरा एक बेर गड़बड़ सी होगी थी, मन्ने बुला लिया, उसने तो दूर ते ही सुआ भर लिया मुझे देखते ही, और बैरी ने आते ही मेरे पिछोंडे पर ठोक दिया। और चाची, बस के बूझेगी, के बूझेगी, नास खेत की मूली ने भैंस पवासने का सुआ लगा दिया। कई दिन लो मेरा जी ऐसा करा, खोर पे न्यार खाऊं या किसी आते जाते पे अपने डोके कढवाऊं। फिर अब मैं के करूं? बस चाची, उसी पे ही सुआ मत ना लगवा लिए, ना टाइम ते पहले ब्याह लेगी तू। अरे मरजाणे, तू भी पंसारी बन रहा, तू ही बता दे कोई देसी दवा। ले चाची, जब तू बूझ रही है, तो ले एक ऐसा नुस्खा तू भी के याद रखेगी, ऐसा बता दूंगा। रोज खाओ बैंगण का भरता, रोज खाओ बैंगण का भरता, भरते से बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता, भरते से बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता। मोटे मोटे बैंगण ल्याके, चूल्हे में दो तेल लगा के। मोटे मोटे बैंगण ल्याके, चूल्हे में दो तेल लगा के। हल्की हल्की आग जला के, बाहर काढ़ लो खूब पका के री, खूब पका के। छोड़ो ना पाणी नी चढ़ता, सिल पे रगड़ के गेरो मिर्च लाल लाल। रोज खाओ बैंगण का भरता, भरते ते बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता। चूल्हे पे फिर धरो कढ़ाई, गेरो घी के चमचे ढाई। चूल्हे पे फिर धरो कढ़ाई, गेरो घी के चमचे ढाई। हल्दी हेड़ हो कुटी कुटाई, सौंफ सणा जरा सी राई, जरा सी राई। खटाई ते कुछ ना बिगड़ता, खा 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 के कूदेगी कटिया की ढाल। रोज खाओ बैंगण का भरता, भरते से बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता। ताजे बैंगण सेर मंगा ले, इस भरते ने अभी बना ले। ताजे बैंगण सेर मंगा ले, इस भरते ने अभी बना ले। चार दिना खा के अजमा ले, तेरे सब झड़ जांगे जाले री, झड़ जांगे जाले। जोबन फिरेगा बिखरता, तेरा जोबन फिरेगा बिखरता। चाची, हो जांगे तेरे खरबूजा से गाल। रोज खाओ बैंगण का भरता, भरते से बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता। इस नुस्खे ने याद राखिए, दो दो चमचे रोज पाखिए। इस नुस्खे ने याद राखिए, दो दो चमचे रोज पाखिए। गैर बखत ना कदी चाखिए, घर ते मत ना बाहर झांकिए, ना बाहर झांकिए। री खाणे ते रंग भी निखरता, इसके खाणे ते रंग भी निखरता। चनेसर का नुस्खा करेगा कमाल। रोज खाओ बैंगण का भरता, भरते से बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता, भरते से बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता, भरते से बढ़िया ना और कोई माल। रोज खाओ बैंगण का भरता। अरे संजू की माँ, ओ संजू की माँ, अरे मका कहाँ मरगी? भाई, एक तो यू लुगाई अर एक बिजली, साली कदी टाइम पे नहीं पाती। अरे कोई है घर में या सब पे मैड़ा फिरगा? आ रही हूँ, आ रही हूँ। मका ऊतिया ब्याण को हो रहा है के? मैं तो बिल्लू हर के जा रही थी। अरे बिल्लू हर के, के थान गड़ रहा जो उसे नहवाने गई थी? तू क्यों लाल पीला हो रहा है? बता के करवाना चाह रहा है तू? अरे लंका, मैं न्यू कह रहा हूँ, हर वक्त दाएं फिरे जाए है। सारे गांव में तू पता नहीं के करवा के रहवेगी। क्यों, ऐसा मैंने किसके आग बाल दी नास खेत? मका चुपकी हो जा, सारे दिन चुगली करे फिरे है, कभी इसकी और कभी उसकी, नाश करवागी तू। किसकी चुगली लगा दी मैंने, बता तो सही। किसकी चुगली लगा दी? अरे अंधों के गई थी दो दिन, सारों के सिर फुड़वा दिए। और कल तू रमेश की बहू से बतला रही, घरों जाते ही उसने अपनी सासू ऐसे फेंक के मारी जैसे पहलवान गोला फेंक दे। बिचारी के उठने बैठने का भी कलाप होगा। रहण दे, रहण दे अंबड़ में थेथली लगाण को। साबत दिन तेरा घर चलान के चक्कर में बावली हुई फिरे जाऊं। किसी के ते छै ल्याऊं मांग के, किसी के से गुड़ ल्याऊं मांग के, जब तेरी रकायत का पेट भरूं। मका रहण दे घर की पत पाड़ने को। मैं सब जानूं कितने बड़े बाप की औलाद है तू। सुसरे की टांगों में धोती का चीथड़ा भी ना था कदी। मेरा बाप नंगा फिरोया उघाड़ा, थारी ढाल झूठी सेखी तो ना मारता कदी किसी के आगे ऊतिया। के कहा रे? सेखी ना मारता? रहण दे, रहण दे, न्यू कहे था अक हरियाणे में म्हारा बहुत बड़ा कृषि फार्म है। एक दिन आजादपुर मंडी में बैंगण बेच रहा, जब पता चला अक किसी के यहाँ बटाई पे बैंगण बो रखे हैं। तो घर तेरा बाप भी कोन्या रहा? जब मेरा बाप मेरे भाग फोड़न आया था ना थारे, तो तेरा बाप न्यू कहे था अक मैं टिम्बर मर्चेंट हूँ, लकड़ी का काम है म्हारा। पोल जब पटी, जब मेरे मामा ने कोड़िया पुल पे नीम की दातून बेचता पकड़ा, बेशरम। अरे जाणू, तेरे मामा को भी जाणू, कितना बड़ा उद्योगपति है। किसी की मोटर खोल ले, किसी के तार काट ले, किसी का हुक्का उठा ले अर किसी की भैंस खोल ले। और कई बेर जेल जा लिया तेरा मामा, बात करे म्हारी। थारी बात ना करूं तो पड़ोसियों की करूं? छाछ तो बोले ही बोले, छल्ली भी बोले, जिसमें 72 छेद। अरे मैं न्यू कहूं तेरे तै, म्हारा कौन सा छेक है, म्हारी कौन सी माँ बहन भागी, ऊत रांड की धी। नास पीते, ऊत रांड है तेरी माँ, जिसने सारा माल अपनी धियों के धड़ में तार दिया। तुझे के पीछे से लाई थी, जो कुछ भी ना दिया? अरे इसमें मेरी के गलती है, तेरा और बालकों का गुजारा तो चला ही रहा हूँ किसी ढाल। गुजारा? यू भी गुजारा हो के कुछ? 15 साल हो लिए इसी घर में साड़ा गल रहा म्हारा। कोई हरिद्वार जावे है, कोई ऋषिकेश जावे है और कोई वैष्णो देवी जावे है। मैं तो न्यू कहूँ, तेरी वा महतारी जो छोरियों के टुकड़े तोड़ रही ना, गज गज के कीड़े पड़ेंगे, बालकों के हाथ में कटोरा देगी रोज। अरे कलिहारी, ओली सोली मत बके, कीड़े तो पता ना किसके पड़ेंगे। और तू गिल्ला मत ना करे, तुझे गंगा जी में जरूर लाऊंगा झकोड़ के एक बार, पर तू यू लंक पजार का काम छोड़ दे बैरण, सुधर जा, सुधर जा। ऐसा मैंने किसके आग बाल दी जले, दिखे मैंने घणी मत ना किलसावे। मेरी बात सुन ले, ना कदी बाद में पछतावेगा। राम जी मैं को मुंह ठा ठा के रोवेगा, याद करेगा मुझे। अच्छा रे। लोगों के सिर फुड़वावण का तू क्यों ठेका ले री सै? ओ बेमतलब ना धमकावे, बता कौन सी गलती मेरी सै? लोगों के सिर फुड़वावण का तू क्यों ठेका ले री सै? मन्ने हाक मार के ले जा, ना बिना बुलावे जाऊं मैं। जिनके भी जूत बजे हैं, उन्हें जाके रोज समझाऊं मैं, उन्हें जाके रोज समझाऊं मैं। देख देख तू मुझे जले है, ओ, देख देख तू मुझे जले, ना यो आदत अच्छी तेरी सै। लोगों के सिर फुड़वावण का पूरा ठेका ले री सै। ओ बेमतलब ना धमकावे, बता कौन सी गलती मेरी सै? लोगों के सिर फुड़वावण का तू क्यों ठेका ले री सै? पीहर का नाश करवा के फिर म्हारे घर में आई रे। कईयों की बहू भगवा दी, कई बुढ़िया तने सिखाई रे, कई बुढ़िया तने सिखाई रे। सारे गाम का नाश करेगी, ओ, सारे गाम का नाश करेगी, तू जाण रांड हथफेरी सै। लोगों के सिर फुड़वावण का तू क्यों ठेका ले री सै? ओ बेमतलब ना धमकावे, बता कौन सी गलती मेरी सै? लोगों के सिर फुड़वावण का तू क्यूँ ठेका ले री सै? अपने बच्चों ने लेके मैं पीहर में चली जाऊंगी। दो भैंस बांध के ब्यायो, मैं बैठी मौज उड़ाऊंगी, मैं बैठी मौज उड़ाऊंगी। पूछेंगे सब लोग तेरे ते, ओ, पूछेंगे सब लोग तेरे ते, बहू गई कहाँ तेरी सै। लोगों के सिर फुड़वावण का तू क्यूँ ठेका ले री सै? ओ बेमतलब ना धमकावे, बता कौन सी गलती मेरी सै? लोगों के सिर फुड़वावण का तू क्यूँ ठेका ले री सै? मैं सब जाणू सूं लंका, तू कैसी मौज उड़ावेगी। चनेसर तै हंस बतला के तू भैंस उधारी ल्यावेगी, तू भैंस उधारी ल्यावेगी। अरे कुछ तो अच्छा काम करा कर, ओ, कुछ तो अच्छा काम करा कर, होली उम्र भतेरी सै। लोगों के सिर फुड़वावण का तू क्यूँ ठेका ले री सै? ओ बेमतलब ना धमकावे, बता कौन सी गलती मेरी सै? लोगों के सिर फुड़वावण का पूरा ठेका ले री सै। ओ बेमतलब ना धमकावे, बता कौन सी गलती मेरी सै? लोगों के सिर फुड़वावण का तू क्यूँ ठेका ले री सै? हाँ, लोगों के सिर फुड़वावण का तू क्यूँ ठेका ले री सै? बचाओ, बचाओ! हैं? चाची अनारा रुक्के दे री, चल देखे के बात है। आ लिए चाची, आ लिए। अरे सिमलिए चाची, आ लिए। अरे ओ रामू, अरे के आफत आगी, कहाँ भाज्जे जा रहे हो? अरे ताऊ, चाची अनारो रुक्के मारे थी। हैं? सुक्के तारे थी? किसके तारे थी? अरे यू बाल तारने का काम कद शुरू करा भाई उसने? देख ले इस बुड्ढे को, इसते कहवे तो कुछ है और या सुने कुछ है। अरे रामू, या बोड़िया के कह री भाई, हाथ से ना हला के। बचाओ, बचाओ, अरे कोई बचाओ। ताऊ, या न्यू कह री है, चाची अनारो बचाओ बचाओ रुक्के तार री। अच्छा, अच्छा, अरे मन्ने तो न्यू सुनाई दिया अक सुक्के तार री। भाई कदी ब्यूटी पार्लर खोल दिया हो। बचाओ, अरे कोई है के? अरे कल्लू भाजी, अरे बचाओ। अरे, अरे या तो आपका नाम लेके बुला री भाई। रामू भाज ले चाची के, लोठा में होरा दिखे। चाची आए, ए सिमलिए। चल भाई, चाची आ लिए हो। अरे चाची, के बात है, आपके के हो गया? अरे कल्लू, सांप बड़ गया। सांप बड़ गया? कहाँ बड़ गया? तुझे भी दिख्या के बड़ता? अरे चाची, या तो तले फरस करा ले, या फिर भट ने बंद करा दिया कर। खुले भट में तो सांप बड़ेगा ही। हाँ चाची, ठीक कह रामू, खुले भट में तो सांप बड़ेगा। अरे भट में तो माटी भर के लीप दूं। अरे फेर कहाँ बड़ गया? क्यों सुकड़ी खड़ी है तू? अरे या तो मेरे सलवार में बड़ गया। हाय राम, सलवार में बड़ गया? अरे कल्लू, अरे कल्लू कुछ कर, अरे मैं तो मर गई, अरे मर गई, अरे कल्लू कुछ कर। अरे चाची तू ना घबरावे, यू ना मरे, मरेगा तो यू साला सांप ही दम घुट के। अरे कल्लू, तू उसकी मुंडी पकड़ ले, मुंडी। अरे कल्लू पकड़। अरे चाची, मुंडी तो इसकी भीतर जा रही, इसकी तो या पूंछ है। अरे ले इसे ही खींच लूं। अरे ऐसे मत ना खींचे, अरे ऐसे मत ना खींचे कल्लू, यू तो मेरा नाड़ा है। ताऊ ला, इस नाड़े को मुझे पकड़ा और तू सांप को खेंच। ले भाई, यू रहा चाची का नाड़ा, इसे तो तू पकड़। अरे बोड़िया, तू एक काम कर, तू चाची की आंखों पे हाथ धर ले, कदा गस आ जा। अरे मका यू के तम मेरा पोस्टमार्टम सा करन लगे, मुझे तो पसीने आ रहे। हाय मरगी, अरे हाय राम, मैं मरगी, अरे मरगी। चाची, बस थोड़ा सा कैड़ा सा जी कर ले, अब लिकाड़ा ताऊ ने सांप, लिकड़ते ही तेरा भी जी सा आ जावेगा। ताऊ खेंच ले, अब वार ना लगावे। ले तो भाई, यो ले। हो गया, काम निकल गया साला। लंबा, अरे कल्लू गया के? चाची, सांप तो गया, पर तू खाया के करे री? क्यों सेठ, के बात है? अरे बात के चाची, तेरा ऐसा पेट हो रहा जणे महीने 20 दिन का ब्यात आ रहा हो। अरे रामकली चल, घर को चल। मैं न्यू कह रही, बड़े दांत फाट रहे और वहाँ दुकान को कुत्ते चाट रहे। के बात है, क्यों रुक्के दे रही है? मैं न्यू कह रही हूँ, दुकान पे कुत्ते बड़ गए। कुर्ते फट गए? अरे किसके फट गए? 2 घंटे में तो चाची के सिलवार में तै साला सांप लिकड़्या, अब कुर्ते फट गए सालों के, उन्हें छुटाऊं जाके। अरे किसकी राड़ होगी? अरे बहरे, कुर्ते ना फट गए, तेरी दुकान में कुत्ते बड़ गए। अच्छा, अच्छा, मैं न्यू बूझूं तेरे तै, दुकान का धंधा ठप हो रहा, गाहक तो साला कोई आता नहीं, कुत्तों को भी ना आण दो के? मैं न्यू कह रही हूँ, उनकी टंडवाल भी तू ही कर, धरा जा दुकान में जाके। चल तो फेर मेरी गैल क्यों भिड़न को हो रही है मरखणी भैंस? मैं न्यू कह रही, पंडित को बुला ला जाके, दोज है आज, याद ना तुझे? अरे हाँ भाई, याद आ गई मेरे तो। चल मैं अभी ले आऊं बुला के, तू घर को चल और मैं अभी गया पंडित के धोरे। पंडित जी, ओ पंडित जी, रे दादा मका भांग खा के सो रहा के, यू भी भाई हर बखत नशे में ही पड़ा रहे बैरी। अरे कौन है दरवाजे पे? क्यों इतनी जोर तै किवाड़ पीट रहा? के आफत आगी? मर जाणे, थोड़ा बहुत आराम भी ना कोई ना करण देते। के कह्या, मरण नी देते? अरे मरण नै कोई ना नी करता, मैं तो न्योता देण आया हूँ, खीर खा के ही मर जाता, तू किवाड़ खोल दे। ले खोल दिए। मैं न्यू कह रही हूँ, थारा पंडित तो भजन में बैठा अभी। हैं? भोजन पे बैठा? अरे भोजन पे तो ठा दे तावळ करके, जब वा जहन यहीं भर लेगा तो म्हारे के बैंगन खावेगा। अजी जजमान, भोजन पे ना बैठा, भजन कर रहा, भजन। वजन कर रहा? अरे के तोल रहा? अर भला के तोलने की जरूरत है? सब दक्षिणा श्रद्धा तै देवें, दक्षिणा में मिला हुआ सामान तोल के तो दक्षिणा का अनादर करना है। राम, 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 राम भाई, पता नहीं कैसे पंडित हैं आजकल के। बहरे जजमान, भजन कर रहा है, भजन। अच्छा, अच्छा, भजन कर रहा। अर मिश्राणी, बिना भजन के मुक्ति कोना, तू भी कर लिया कर, के हर बखत हीरोइन की ढाळ मुंह पोंते खड़ी रहे गाल में। दिखे, बोलिए मुंह संभाल के, तने कसी देखी मैं गाल में खड़ी हुई? सड़ी हुई? हाँ, सड़ी हुई क्रीम तो लगावे ही है तू गालों पे। तेरे धोरे खड़ा होकर मुझे ऐसी सड़ांध आ रही जैसे कमेले के आगे खड़ा हूँ। मका, तुझे शर्म नहीं आती? आया बामण न्योतण, अर हमें ओली सोली बक रहा। ए, कोली भर रहा? अरे किसकी भर रहा? रहण दे मिश्राणी, क्यों बूढ़े माणस पे दोष लगावे? ले हम तो चले, और किसी नै टोहवेंगे, हजारों की दक्षिणा देणी थी हमें तो। राम, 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 राम। ठहरो जजमान, ठहरो, मैं आ लिया जजमान। तम नाराज हो गए, कहाँ जा रहे हो? रे दादा, बड़े कैड़े भजन करे। अरे या मिश्राणी तो भिड़न नै तैयार होगी थी मेरी गैल। ना जजमान ना, भला थारे तै बिगाड़ के हम के खावेंगे? के खुआवेंगे? अरे खीर खुआवेंगे, और के खुआते? और दक्षिणा भी मिलेगी, चोखी सेवा ठावेंगे। ठीक है जजमान, चलो, मैं भी चल रहा हूँ थारे साथ। चल तो भाई, चल पंडित जी, चल। अरे मका कहाँ गई? ले आगे पंडित जी तो, कर सेवळ। जय श्री राम, राधे श्याम, सीताराम, राधे श्याम, सीताराम, राधे श्याम, सीताराम। आओ पंडित जी, भीतर को आ जाओ। ल्यो, मैं थारे पहले चरण धो दूं। ल्यो दादा, भीतर नै हो ल्यो। चलो जजमान, जय श्री राम, राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम। पंडित जी, यहाँ विराजो, मैं थारे लिए खीर घाल दूं। जय श्री राम, राधे श्याम। जजमान, खीर बन रही है क्या? बन तो रही, कुछ छोड़ेगा तो। लो पंडित जी, करो शुरू। ल्याओ जजमान, लो, तम भी भोजन करो। कर लेंगे, कुछ बचेगा तो। हैं? अच्छा भोजन बना है। आहा हा, क्या आनंद आ रहा है भोजन में। आहा, बहुत अच्छा भोजन बना है। रे दादा जी, तो गलती कर दी इनने। हैं? के कह्या जजमान? मका दादा, खीर घाल दूं के? हैं? ले आवण दे जजमान थोड़ी सी और। मका म्हारा नाश करेगा के? सारी नै खा के हटेगा के? के कहो थे जजमान? पंडित जी, ना थारा जिकर ना। मैं खाऊंगा। पहले मैं खाऊंगा। नहीं, पहले मैं खाऊंगा। पहले मैं खाऊंगा। रे ओ बाळको, ओ बाळको, मका साळो चुप हो जाओ, ना सारों को पंडित के आगे गेर दूंगा, सबने चाब लेगा, बेदन जाग रही इसकै। जजमान, तू मन्नै मान के रहा है? मैं तन्नै खाद बनाणे की मशीन तै ज्यादा कुछ नी मान रहा, तू नाज का नाश है, नाश। और घाल दूं पंडित जी खीर? हाँ, बच रही हो तो और देख लेंगे, ना तो इसी में सबर कर लेंगे। बस अब हो जी भाई, मेरे पे कोई ना देखा जाता अपना नाश। के कहो थे जजमान? अरे मैं न्यू कह रहा, मेरा भजनों का टाइम हो रहा, कहो तो। हाँ, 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 करो, भजन तो खूब करो, करो, जाके भजन करो। भूखे भजन न होए गोपाला, जागी मेरे पेट में ज्वाला। तुझ बिन कौण मेरा रखवाला, पंडित नै दिया काढ दिवाला। 5 किलो की खीर बणाई, सारी पंडित नै संगवाई। 70 चिल्ले इसनै खाए, नास होण तै कौण बचाए। भूखे भजन न होए गोपाला, जागी मेरे पेट में ज्वाला। मेरी बहू घणी उदमादी, पंडित कू सब चीज चखा दी। सारे बाळक भूखे मेरे, मरणे कू थे और भतेरे। रहम करो गुरुदेव गुसाई, पंडित बण ग्या आज कसाई। भूखे भजन न होए गोपाला, जागी मेरे पेट में ज्वाला। खातो ही जो पंडित मर जावै, जब कुछ मेरे सबर सा आवै। धन दे दो चाहे जान भी ले लो, चाहे आग छान में दे लो। अरब खरब पति जो हो जाऊं, पंडित कू ना कदी जिमाऊं। भूखे भजन न होए गोपाला, जागी मेरे पेट में ज्वाला। कहे जगेश्वर प्रभु तू साचा, नहीं जगेश्वर तूने जाचा। बार बार मैं तुझे मनाऊं, पंडित नै किस ढाळ भगाऊं। तुझ बिन कौण मेरा रखवाळा, पंडित नै दिया काढ दिवाळा। भूखे भजन न होए गोपाला, जागी मेरे पेट में ज्वाला। तुझ बिन कौण मेरा रखवाळा, पंडित नै दिया काढ दिवाळा। रे मका गया के पंडित म्हारा नाश करके? ना जजमान, अभी तो मैं यहीं हूँ, पर तम के राम जी नै ताने से मारण लगे? रे अपना नाश बचाणे की सिफारिश करूँ था। जजमान, नाश तो जो होणा था वो हो लिया, आगे के लिए चौकस रहियो। अरे चौकस तो मैं तेरे तै भी था, और किस तै चौकस रहूं? चौकस रह बुरे कर्मों तै जजमान। तो पंडित जी, आज लोग तो मेरे बुरे कर्म तमने खा लिए होंगे। के मतलब? तम मेरी खिल्ली उड़ा रहे हो जजमान? खीर तो खत्म हो ली, और बणा दूं के? तम सांस ले लो पंडित जी इतने। ना जजमान, इतना कष्ट मत करो, के बैन लग रहा है, फेर कदी देख लेंगे। अरे वाह बेटे, हो तो गया दीन। Our new करिए, पंडित के हाथ धुआ के अर दक्षिणा दे के खुश कर दिए। मैं अभी आया दुकान की माखी उड़ा के। जाओ जजमान, जाओ जजमान, काम करना भी जरूरी है। दक्षिणा तो हम ले ही लेंगे। राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, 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 राधे श्याम, राधे श्याम। अच्छा तो पंडित जी, मांगो दक्षिणा। जजमान, मांगने से आज के जमाने में क्या मिलता है? जिसे देनी है वो तो अपने आप ही देता है। बताओ तो सही, के कुछ द्यूं? यजमान, राधे श्याम, राधे श्याम, कुछ भी दे दो यजमान, कुछ भी दे दो, वस्त्र दे दो, जेवर दे दो, रुपये दे दो, पैसे दे दो, जो भी दोगे हम खुशी से लेंगे। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम। तो पंडित जी, मैं अभी ल्या रही हूँ। कोई बात नहीं लक्ष्मी, जाओ, ले आओ जो लाना है। हरे राम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम। ल्यो पंडित जी, यू रही थारी दक्षिणा, अर द्यो आशीर्वाद। ओहो, बणे रहो जजमान, सुखी रहो जजमान, आनंद करो जजमान, न्यू ही म्हारा भोभा भरते रहो जजमान, न्यू ही लुटते पिटते रहो जजमान, पंडितों के बहकावे में आते रहो जजमान। राधे श्याम सीताराम, सीताराम राधे श्याम, राधे श्याम सीताराम, सीताराम राधे श्याम, राधे श्याम सीताराम, सीताराम राधे श्याम। अरे मका गया के पंडित? पंडित जी तो खुश करके भेजे मैंने। के कह्या? भूस भर के भेज दिए। अरे साले पंडित की निगाह खराब थी भाई, कुछ ओठम तो ना कर दिया तेरी गैल। हाय राम, मेरा भी किस मूरख तै पाला पड़ा है। हैं? मुंह काला कर गया, कुकर कर गया, म्हारी इज्जत वीरान कर गया के? तन्ने सब कुछ दे दिया के उसे? अरे बहरे बादल, मैं न्यू कह रही हूँ, पंडित खुश करके भेज्या मैंने, सब सामान दे दिया। रे पंडित तो खुश हो गया, पर इज्जत पे तो मेरी भुस की गार लीप दी तन्ने। सामान के दे दिया मन्ने, न्यू तो बता दे तू। सुन, पांच टूम दे दी। हैं? पांच लत्ते दे दिए। हैं? और 1100 रुपए दे दिए। दो धड़ी गुड़ दे दिया और दो धड़ी चावल दे दिए। अरे बेवकूफ की बच्ची, म्हारी सुसरी लंका हराम खाणी मर जाणी, तन्ने पंडित को दक्षिणा दी या उसकी सगाई करी है? मर जाणे, रोणे पीटणे तै के फायदा, तन्ने तो कही खुश करके भेज दिए। अरे मन्ने कही थी तो सारा सामान मैं ही उल्टा ल्याऊंगा अभी जाके। कसाई की घास को कटड़ा कैसा खा जागा, अभी जाऊंगा। मका मान जा, मान जा, दान दे के उल्टा ना लिया करते, पाप लगे। क्यों, ऐसा के हो जागा? सुन ले पिया बात हमारी, थोड़ा सा ध्यान देके, उल्टा लिया ना करते पंडित ने दान देके, मत ना करे तू अपमान, बुरा मान जागा भगवान। सुन ले पिया बात हमारी, थोड़ा सा ध्यान देके, उल्टा लिया ना करते पंडित ने दान देके, मत ना करे तू अपमान, बुरा मान जागा भगवान। इज्जत घट जागी म्हारी। बणिया तेरे धणिया बोझा, रहणे का ना पंसारी। त्यागी कह बात करारी, जाणे है दुनिया सारी। त्यागी कह बात करारी, जाणे है दुनिया सारी। घटे पंडित जी का मान, बुरा मान जागा भगवान। सुण ले पिया बात हमारी, थोड़ा सा ध्यान दे के, उल्टा लिया ना करते पंडित ने दान दे के। मत ना करे तू अपमान, बुरा मान जागा भगवान, बुरा मान जागा भगवान, बुरा मान जागा भगवान। अरे मिश्राणी, कहाँ गई? सुणै है के? अरे दरवाजा खोल जल्दी। आ रही हूँ, आ रही हूँ। के बात है, ज्यादा खा लिया के? धोती में पेट लिकड़ गया, कुत्ते पीछे पड़ गए, क्यों रोला दे रहा है? अरे कुत्ते पीछे ना पड़े, कल्लू बणिया पीछे पड़ गया। तू जल्दी से यू सामान पकड़ और मुझे कहीं लुको दे। ओहो, के हो गया? क्यों भट में बड़ने को तैयार हो रहा है? अरे आज तो तू मुझे भट में बड़ जाण दे सिर दे के, अर ना वो बणिया मेरा फजीता भांड देगा आके। कहाँ है भट? भट कहाँ है? भट कहाँ है? बता जल्दी। क्यों जी छोड़ रहा? न्यू बता मैं के करूं? अरे तेरे उस दिन वाली बात याद है के? कौन सी? अरे उरे को कान कर, उरे को कर, सुन। अच्छा, खैर तू फिकर मत करे, मैं ऐसा सांग भरूंगी, ऐसा सांग भरूंगी, अक वा कल्लू भी याद रखेगा। अरे मैं तो बर्बाद हो लिया, नाश हो लिया मेरा तो। अरे कहाँ है पंडत? ओ रे पंडत, किवाड़ खोल दे, ना सालों ने तोड़ दूंगा। अरे मिश्राणी देख ले, वो आ लिया मेरा काल। भट दिखा दे कहाँ है, उसमें बड़ूंगा, जान बच जागी मेरी। मर जाणे, खाट तले बड़ जा, मैं देखूं उसे बाहर जाके। अरे किवाड़ खोल दे पंडत, मेरा नाश करके डुबकी मारे। मका सेठ, क्यों रुक्के दे रहा? के बात है? अरे बात के होती, पंडत कहाँ है, न्यू बता दे, तेरे के मैं डोके चुड़कूंगा। अरे सेठ, म्हारा तो बेड़ा गरक हो गया। हाँ। तेरे जिम्मण गया था, तो ही मर गया। के खुआया था तमने उसे? हैं? मर गया? अरे सच्चो ही मर गया के? और कैसे मरा करें? अरे मैं किसे रोऊं? अरे रोती किसे, उसे ही रो जो साला मर गया और हमें भी मार गया। मैं तो बुलाण आया था उसे, वो तो रस्ते में ही किसी और के चला गया था। म्हारी तो खीर खराब होगी, हमें तो धोखा दे गया पंडत। और जो सेठ मुझे पता चल गया ना किसने जहर खुआ के मारा म्हारा पंडत, उसे जेल करवा दूंगी। है, थारा भला हो जा। रे मिश्राणी, म्हारा तो वैसे ही नाश कर गया पंडत, हमें तो बकस दिए। ठीक है, मैं तो चल्या, मैं तो जा रहा हूँ, हमें तो माफ कर दिए। ये म्हारा ना गया था वो, जा रहा हूँ वो। ओ मिश्राणी। हाँ, के कहो थे? अरे कहूँ था तेरी ऐसी तैसी, हराम की बच्ची, तू मन्ने न्यू बता दे, तेरा खसम बैरा बणिया गया अक यहीं है? अजी तम बोलो होश में, किसी को मेरा यार बताओ, किसी को मेरा खसम, और जो ऐसी बात मैं थारी भाण के लिए कह दूं तो के होगा भला? होगा के, मेरा लठ होगा और तेरा सिर होगा। साली का भूत सा तार दूं, जल्दी बता दे, बैरा गया अक यहीं है, हराम की बच्ची। हराम की बच्ची, आधा काफिया कह, मोटी तोंद, पहले काफिया पूरा कर, चाची कह। अरे अकल की कच्ची म्हारी चाची, हराम की बच्ची, बता दे, बैरा बणिया गया अक यहीं है? ओ बेटे, अब आया सुर में, अब बताऊंगी। अरे के बताओगी, कुछ और कमाओगी के? ना, अब तो बता ही दूंगी। ए गया बहरा बणिया, अब बाहर आके पाड़ ले धणिया, ले खोल दी कुंडी और कर ले अच्छी या भुंडी। हरे राम, हरे राम, राधे श्याम, राधे श्याम सीताराम, मेरे सुसरे किन्ने मार दिया गर्मी में, राधे श्याम। दुनिया को लूट के लावे तू, गर्मी में कौन मरेगा? अरे सिंगाड़े से मुंह वाली, यू सामान ना ल्याऊं तो तेरा भोब्बा कैसे भरूं? इस घर की पूर्ति कैसे करूंगा? जड़े तू न्यू बता, मेरा के खर्चा है? खर्चा क्या है तेरा? ले सुन, टीवी, फ्रिज, कूलर और फैन, फोन बजावे तू दिन रैन, कान में झुमका, गले में चैन, स्याही घाल मटकावे नैन, भोला जगेश्वर तेरे बस में, ना समझा तिरिया के बैन, जणे हैं कितने तेरे फैन। तिरिया अर फैन बतावे, तू कौन से फावड़े बजावे? अरे मुंह मत पिचकावे, मेरी बात सुन ले। किसी ने तो गिरह की चाल बताऊं हूँ और किसी को पित्तर के दोष बताऊं हूँ, किसी को नोट कमाण का जतन बताऊं हूँ, सबे झूठ सांच बहकाऊं हूँ, जब कहीं जाए के दक्षिणा पाऊं हूँ। तू भी तो खावे इसे, या मैं अकेला ही खाऊं हूँ? फिर भी तू न्यू कहवे, घर में है के? मैं सच्ची कहूँ, तन्ने कौन सा मुझे बनारसी साड़ी लाके दे दी, मर जाणे? अरे वे भी ल्याया हूँ, पहले खोल के तो देख। चुप रह, देख राखी, मन्ने सब पता है के लाया होगा। अरे घणी ना बोल ले, मेरी बात सुन ले। के सुनूं तेरी बात? रे क्यूं टां टां करी रे कुताणे वाली, रे क्यूं टां टां करी रे कुताणे वाली। ओ मैं तो हो गई बात बनाने वाली, ओ मैं तो हो गई बात बनाने वाली। रे क्यूं टां टां करी रे कुताणे वाली, रे क्यूं टां टां करी रे कुताणे वाली। ओ बे पगली जंगली जानवर बदतमीज बदकार, ओ बे पगली जंगली जानवर बदतमीज बदकार। अब मैं जो गदरा करूंगा तेरे ते होशियार। मेरे घर की सारी कमाई, मेरे घर की सारी कमाई खावे तेरे यार। तू तो पाई, तू तो पाई मेरे दिल के दुखाने वाली। मैं तो हो गई बात बनाने वाली, ओ मैं तो हो गई बात बनाने वाली। जब ते तेरे घर में आई टूक मिलाना रूखा, जब ते तेरे घर में आई टूक मिलाना रूखा। एक पाव भर दूध के ऊपर नरम कालजा फूका। पीती पीती के तन्ने मारा, पीती पीती के तन्ने मारा, मेरी कोख में मुक्का। तन्ने समझेगी, ओ तन्ने समझेगी अब वा पुगाने वाली। ओ मैं तो हो गई बात बनाने वाली, ओ मैं तो हो गई बात बनाने वाली। माँ पे धी पिता पे घोड़ा धुर ते होती आवे। माँ पे धी पिता पे घोड़ा धुर ते होती आवे। ज्यादा नहीं तो थोड़ा थोड़ा फर्क सभी में पावे। या तो तेरे यार खावे, या तो तेरे यार खावे, माँ जलेबी खावे। सच कह देगी, सच कह देगी, कह देगी कुटाने वाली। रे क्यूं टां टां करी रे कुताने वाली, रे क्यूं टां टां करी रे कुताने वाली। जो रे कुताणे वाली, उरे क्यों टाए टाए करी रे कुताणे वाली। मैं तो हो गई बात बनाने वाली, मैं तो हो गई बात बनाने वाली। मर गया साला, कटी रांद, पता ना जाणे और किस किस का नाश करता पंडत। अरे हमारी खीर खा के तो ऐसे ही पंडतों की राड़ कटे करेगी। साला तोंदल आधे घर को चाट गया, मर गया साला बजिया हुआ। अरे ताऊ, के बात होगी? अरे किसका नाश हो गया? अरे हमारा नाश हो गया और मर गया साला, हराम का माल खा के अपनी जान तै गया। मर गया? अरे कौन मर गया? भाई पंडत मर गया और हमें भी मार गया नास खेत। ताऊ कुछ बतावेगा भी, मामला के है यो? रे पंडत जिमाया था भाई, आधे घर नै चाट गया और घर की टूम ठेकड़ी सारी बांध के ले आया अपने घरों, तेरी ताई नै भका के, और घरों आते ही मर गया। बता, म्हारा तो नाश कर गया। अरे ताऊ, तेरा तो माल ही गया और वो तो दुनिया तै ही गया और फजीता हो गया बेचारी मिश्रानी का, उसे कौन लावा लगावेगा? उसकी तो उम्र भी थोड़ी है अभी। अरे इस बात का फिकर ना मानने, म्हारे गाम में भतेरे ठाली बिजार हांडे तेरे जैसे, सब सिमाल लेंगे उसे। ना ताऊ, मैं तो आज ही बहू ले आया। बहू ले आया? कैसी ले आया? अरे के भाव ले आया भाई? मका मिल गया के पंडत? अरे सिठानी, चाला हो गया, पंडत तो घर जातो ही मर गया। ए, मर गया? यू तो बहुत बुरा हुआ। हाँ, गिरा हुआ तो था ही साला, सारे घर नै चाट गया। गिरा हुआ ना बता रही मैं, न्यू कह रही हूँ बहुत बुरा हुआ। रे के बुरा हुआ? बढ़िया हुआ साले का कटा रोग। मका न्यू ना कहा करते पंडत नै। रे तू इतना फिकर क्यों मान रही है? तेरा के यार लगे है वा? मका ओली सोली मत ना बका कर, तुझे कई बेर कह ली। के? कई बेर रह ली उसका? अरे मेरी इज्जत पर अंधा फेर दिया के तन्ने? मेरा दिमाग मत ना चाटे, वा डांट सी ठुकवा ले कानों में। हैं? मुतवा लूं कानों में? मेरे कान बहरे हैं कोई? हाय राम, इससे तो बोलने ते अच्छा है कि भीत में मुंह रगड़ ले आदमी। मुंह पकड़ ले? किस किस का पकड़ ले? कहने की बात तो कही जागी। अच्छा चल, रात हो रही है, अब सो जा और मुझे भी सोण दे। रोण दे? अरे तू क्यों रोवे? एक मर गया, दूसरा टोह लिए। मैं न्यू कह रही हूँ, सवेरी तो भाग दौड़ में लग रहा है, अब सो ले। रो ले? मैं क्यों रो लूं? तू रो ले। सोने को कह रही हूँ, सोने को, सो जा। अरे फेर क्यों कान फोड़ रही है? सोवेंगे तो हैं ही, और रोज सोवे। आज तो कुछ मनोरंजन करेंगे, मनोरंजन। पंडत मर गया साला। मनोरंजन को तो तेरी बहन नाचेगी यहाँ। अरे बाण क्यों बांटेगी? मेरी गैल प्यार बांटेगी तू यहाँ। तुझे शर्म ना आती है, बेशर्मी वाली बात करे। हैं? बेमतलब काली रात करूं? अरे मेरी रानी, तू एक बार किवाड़ तो भिड़का, फिर देख आज तेरी रात कैसी रंगीन करूं। किवाड़ तो मैंने पहले भेड़ दिए थे। अरे ना भी भेड़ती तो के मैं सुसरे तै डरूं हूँ? मैं मर्द हूँ, मर्दों वाली बात करूं मैं तो। मका घर में खुड़का सा हो रहा, चोर बड़ के दीखे। अरे खुड़का दड़का पीछे देखेंगे, पहले मेरी बात सुन। चल सुना, के सुनावे? मान जा सेठानी, करे क्यों नादानी? मान जा सेठानी, करे क्यों नादानी? हो ले पकड़ हाथ मेरा हाथ में। तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं। तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं। ओ ना पकड़ूंगी तेरा हाथ मैं। मान जा सेठानी, करे क्यों नादानी? मान जा सेठानी, करे क्यों नादानी? जोबन तेरा बुढ़ापे में भी लगे है मने चोखा रे। दोष ना मेरा घणे दिन तै ना सेठानी लगा मौका रे। ओ बात मान ले मेरी, आजा मत कर आना कानी, मान जा सेठानी, करे क्यों नादानी, मान जा सेठानी, करे क्यों नादानी। नहीं शर्माता, ना मन्ने कहीं घुमाता, ना लाता कुछ खाने को, मुझे ना भाता, नहीं तू कदे नहाता, ना साबण देता नहाने को। ओ नल पे जाके नहा ले ना, तेरी ठाके खाट बगाऊं, तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं, तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं। ओ ना पकड़ूंगी तेरा हाथ मैं। मान जा सेठानी, करे क्यों नादानी, मान जा सेठानी, करे क्यों नादानी। रूप यो तेरा लगे है मने ऐसा, जण पुनवासी का चंदा रे। देख सेठानी भाग तेरा खोटा, तन्ने माणस मिल गया गंदा रे। अरे नहा लूंगा मैं करके, ल्या दे बैरण तत्ता पाणी, मान जा सेठानी, करे क्यों नादानी, मान जा सेठानी, करे क्यों नादानी। चुपका सो जा, मेरे ते दूर हो जा, तू आ जा लाला होश में। काम ना चलता, फिरेगा हाथ मलता, जो आगी मैं भी जोश में। हो जनेसर से जाके तेरी सारी बात बताऊं, तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं, तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं। हो ना पकड़ूंगी तेरा हाथ मैं। मान जा सेठानी, करे क्यों नादानी, मान जा सेठानी, करे क्यों नादानी। ओ ले पकड़ हाथ मेरा हाथ में। तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं, तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं, तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं, तन्ने समझाऊं मैं, लवे ना आऊं मैं। का नास गए, तुझे लाड़ प्यार की पड़ रही और मुझे ऐसा लगे दुकान में चोर बड़ के दिखे हैं। मोर बड़ रे दिखे हैं? अरे उत्तरायण की धी, तुझे रात ने दुकान में मोर बड़े दिखे हैं? रात ने तो उल्लू या कोतरी दिख्या करे। मका बहरे बादल, मोर ना, चोर बड़ के दिखे, चोर। हैं? चोर बड़ रे? राम, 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 राम। फिर तो न्यू कर, भीतरले कोठे में बड़ ले, भीतरले में। अरे ऊतिया, भीतर को क्यों बड़े? कुछ तो कर। अरे मैं के करूं, अब तो जो भी कुछ करना है ये चोर ही करेंगे। तू तो कहता कि मैं मर्द हूँ। अरे तो मर्द मैं तेरा ही तो हूँ या इन चोरों का भी हूँ? तू चूड़ी पहर के बैठ जा, ले मैं ही देखूं जाके। तू देख ले भाई जाके, मुझे बता दिए पर देख के। अब तो आ जा, वे तो आ जा लिए। हैं, जा लिए के? चोखी ढाल देख लिए करके के कबाड़ा मेरा। अरे हाँ भाई, ये तो दुकान में रड़का फेर के मर गया भाई, मैं तो बर्बाद हो गया। चोर, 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 पकड़ो, पकड़ो चोर, अरे पकड़ियो, चोर आ गए। अरे ताऊ, क्या हो गया? कहाँ चोर? अरे वे तो चले गए दुकान में रड़का मार के, लुट गया, मैं तो बर्बाद हो गया। ताऊ, कोई बात नहीं, धीरज रख। अरे धीरज कैसा रखूं, मेरी दुकान में डाका पड़ गया और तुम खड़े खड़े दांत पाड़ रहे हो। अरे ताऊ, के के सामान ले गए चोर? भाई थाली ले गए, कटोरी ले गए, चम्मच ले गए, कुछ ले गए और कुछ खिंडा गए। अर भाई तेरी ताई के और मेरे लत्ते चाल भी ले गए। अर ताऊ, और के के ले गए? अरे और जब बताऊंगा, पहले इन्हें तो दे दो। ताऊ, तेरी चोरी जरूर खुलेगी और चोर भी पकड़े जाएंगे। सारी चीज ने बता, एक एक चीज बता, के के चोरी हुई है। भाई सुन लो तो ध्यान लगा के, और दिखे लिखते भी रहियो, पेन पेंसिल काढ लो और डायरी काढ लो जेब में तै। तो भाई सच्चे करूं बयान मैं, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। ओ भाई सच्चे करूं बयान मैं, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। वो चार कटोरे चांदी के, पीतल के पांच गिलास गए, दो थाली, दो बड़े भगोने, दो तांबे के तास गए, कटी कटाई भैंसों की, दो गठिया ठाले घास गए। और 16 चमचे, 16 चम्मच, एक चिमटा सिल्वर का, यू सारा सामान पड़ा था गिरवी भाई गिरवर का। मांगे की अलबारी लेगे हुक्का ताऊ बिशंबर का। ओ भाई, आ गया फर्क मिजान में, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। अरे सच्चे करूं बयान मैं, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। ओ चीनी चाय चिरौंजी छलनी लेगे चून छानने की, नीरा सीरा गोंद कतीरा कुप्पी तेल घालणे की, खीरे और खरबूजे लेके डिबिया गई बालणे की। अरे रुई काढणी चरखी लेके, चरमक लेके चरखे का, सोने का लिया बटन तोड़ मेरे मिर्जी और अंगरखे का, झोड़ी वाली घोड़ी लेके घोड़ा गया बदरखे का। ए म्हारी आग लगा गए छान में, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। भाई सच्चे करूं बयान मैं रे, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। गाय भैंस की धार काढ ली, कसर करी ना चोरों ने, सबकी लेगे खोल सांकड़ी, खुला छोड़ के ढोरों ने। कितना भारी जुल्म करा है म्हारी गाल के छोरों ने। अरे दाए चला दी, चूरा कर दिया मेरी नाड़ के मणिये का। जगेश्वर तो देखा मन्ने कट्टा ठाता धणिये का। जनेश्वर के देख रहा लिख किस्सा कल्लू बणिये का। नहीं आए और पिछाण में रे, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। ओ भाई सच्चे करूं बयान मैं, हुई चोरी मेरी दुकान में, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में रे, हुई चोरी मेरी दुकान में। मका यू रोणा गाणा बंद कर, म्हारे पे तो कढ़ाई चल रही है। हैं? कढ़ाई चढ़ रही है? हाँ, हराम का माल बना के खा रहे होंगे साले, ऊपर ने मुंह बा बा के, सालों के गिंडार पड़ेंगी, सड़ सड़ के मरेंगे। मैं न्यू कह रही हूँ, छोरे का पता ले ले जाके। हैं? पत्ते पी लूं रजा के? अरे लंका, मेरा के जापा बिगड़ गया जो काढ़ा पी लूं रजा के? मेरा तो थिएटर बिगड़ गया। ताई ठीक कह रही, शहर वाली दुकान पे जाके छोरे का पता ले ले, तेरा बखत खराब चल रहा, कदी वहां भी ताले भिड़ गए हो। हाँ भाई, कह तो ठीक रहा तू या बात, पर मैं तो भाई कदी गया नी शहर में, यूं भी पता ना मुझे तो काहे की दुकान करे है वहाँ, कदी रळ्या ही फिरूं कहीं। कोई ना तेरा गाहक बैठा जो तेरा अपहरण कर लेगा। संजय वीडियो लाइब्रेरी बूझ लिए और या ताऊ भैरे की दुकान बूझ लिए। ठीक है, ठीक है, जा किराए के पैसे दे, गल्ला तो चोर साफ कर गए। ये ले किराए के पैसे और फौरन लिकड़ जा तै। अच्छा भागवान, चल भाई। ए बोबो, खिलिया है के? आजा बोबो राजकली, आजा। के आजा बोबो खिलिया, तेरे आदमी ने तो म्हारी दुर्गति करवा दी। क्यूकर बोबो? म्हारे आदमी का तो आज लो कोई उल्हाणा नी आया। के कह रही? उल्हाणा ना आया? और तेरे आदमी ने तो म्हारा आदमी बेकार करके गेर दिया। ए, बेकार करके गेर दिया? और मर्दों ने भी वा बेकार करने लगा। ए, वा बात ना है बोबो। और के बात है, तू साफ साफ बता। ए बोबो, उसने म्हारा आदमी भंगेड़ी बना दिया और म्हारा आदमी के, उसने आधा गांव भंगेड़ी बना दिया। गलत, बिल्कुल गलत। मैं तेरी बात बिल्कुल नहीं मान सकती। भला क्यों ना मान सकती? ए, मेरे मर्द ने तू चोर कह मान लूंगी, जार कह मान लूंगी, शराबी कह मान लूंगी, बदमाश कह मान लूंगी, पर या बात नहीं मानूं। जब सब बातों को मान लेगी तो भंग की क्यों ना मानेगी? बोबो, भंगचे ऐसे काम करते ना दुर्गति वाले, जो तने बताए, वे तो ढाई सेर खा के चुप सो जावें। अरे भाभी, खिलिया है के? आओ देवर, के कहो थे? अरे भाई ने वो मामू बुलावे था, न्यू कहे था, अक वो नवा चेला बनाया, बुला के ल्या दे। देवर, मेरी बात सुन, दिखे मैं तेरे भाई ने भंगची नहीं बनण दूं, चाहे वो और कुछ भी खा लो पी लो। और एक या म्हारी सुसरी न्यू कहे, तेरे आदमी ने मेरा आदमी भंगची बना दिया। लंका, तुझे शर्म नहीं आई झुट्टा उलाहणा देते? ए भाड़ से मुंह वाली, तेरा खसम रात म्हारे घरों बैठ के दो चिलम पी के आया था। ए गलड़ो, तन्ने अब भी ना सुनी के? यो देवर बल्लू बुलवाण भेजा है तेरे नशेड़ी खसम ने मेरे मरद को। यू बल्लू झूठ बोल रहा है, यू भी तेरे लोग धोरे दम मार के आया होगा जरूर। अरे भाभी, मुझे मत ना भांडो अपने खसमों की राड़ में। म्हारे तो नवी नवी बहू आई, राड़ बुझेगी घर में, और मैं तो चलूं अपने घर को। और तू भी सुन ले खिलिया, कान खोल के, दिखे तेरा मरद न्यू ही धक्के खाता फिरे, बुला लिया होगा उसने, पर तू अपने आदमी को म्हारे घर ना भेज दिए, ना उसे उल्टा ना आण दूंगी। क्यों, तू उसके डोके काटेगी रांड? डोके ना, मैं उसे सारे को ही काट दूंगी और देख लूंगी तुझे भी। अब तो मैं जा रही हूँ। ए जा जा, तेरी जैसी उतराण ने कौन बुला रहा, चल। अरे भाई, मामू है के? अरे हैगा ओए। अरे क्यों झोटे ढाला रैंक रहा? अरे भाई, मैं रैंक ना रहा। अरे जहां तन्ने भेजा था, वहां तो भाभी राजकली बैठी पाई। हाँ तेरा, अरे तेरा झोटे का मुंह हो जा तेरा। जिब तन्ने वहां राजकली देख ली थी, फिर तू चुप क्यों नहीं रहा खलेऊ? रे तन्ने तो म्हारे घर में तमाम रातों का जागरण करवा दिया। अरे भाई, वा मन्ने दिखाई कोई ना दी थी, अर ना ऐसे ओछे काम बल्लू कराया करे के। अरे चल भाई बल्लू, के देख्या पतरा, जिब ठा लिया जतरा, अर के रह गए 16-17, सिर पे पड़ी है तो भाई भुगती जागी जरूर। ले, तू भी एक दम लगा और गम भगा। ना भाई ना, भाभी आण वाली होगी, मैं तो चलूं। अच्छा रे, राम राम। तेरा नाश हो जा तेरा, मुझे न्यू कह, हाँ, भांग धूप सिंह ने पिया दी और पीवे अपने आप। रे फेर के अलाकन हो गया, क्यों सिर पे चढ़ी आवे? बात तो बता के है? बात बूझ रहा मेरे ते के है? धूम सिंह में एक ऐब तो ना हा, भांग तो ना पिया था वा। चुपका हो जा, कान खोल ले और मेरी बात सुन ले। सुना, के सुनावे? का ये ही तो पीना, हम मर्दों का ये ही तो पीना, पीवन दे थोड़ा सा हसीना, पीवन दे थोड़ा सा हसीना। सच्ची बोलूं तो तू सर पे चढ़े है, सुल्फे के पीने ते बुद्धि बढ़े है। सच्ची बोलूं तो तू सर पे चढ़े है, सुल्फे के पीने ते बुद्धि बढ़े है। बैठो दिखे मक्का मदीना, बैठो दिखे मक्का मदीना, ना छूटे सुल्फे का मेरा पीना हो, ना छूटे सुल्फे का मेरा पीना। म्हारे पीहर तू जावे, मेरे बापू और भैया, वे सबको बतावे, यू आया सुल्फैया। म्हारे पीहर तू जावे, मेरे बापू और भैया, वे सबको बतावे, यू आया सुल्फैया। ताने मारे बबली और रीना, ताने मारे बबली और रीना, ना छूटे सुल्फे का तेरा पीना, ना छूटे सुल्फे का तेरा पीना। सुन बबली की बातें, तेरी माँ जीवे थी, वा भर भर के सिगरेट मेरे संग पीवे थी। बबली की बातें, तेरी माँ जीवे थी, वा भर भर के सिगरेट मेरे संग पीवे थी। कहती जीजा हकड़ा नगीना, कहती जीजा हकड़ा नगीना, ना छूटे सुल्फे का मेरा पीना, ना छूटे सुल्फे का मेरा पीना। मेरा जीना भी है के जीना, मेरा जीना भी है के जीना, ना छूटे सुल्फे का तेरा पीना, ना छूटे सुल्फे का तेरा पीना। ना छूटे सुल्फे का मेरा पीना, ना छूटे सुल्फे का मेरा पीना। एक दिल के टुकड़े हजार हुए, पर याद रख, भाई, पता नहीं आज घर तै काढ तो दिए भाई बुढ़िया ने, पता नहीं दुकान मिलेगी या ना, कैसे कैसे धक्के खाने पड़ेंगे, ऊपर तै गर्मी। बापू राम राम। अरे संजय तू? भाई लाला, चोखा होया तू मिल गया रे, पता ना मैं तन्ने कैसे कैसे ढूंढता। पर बापू मुझे फोन कर देता, यूं अचानक के काम पड़ गया था? अरे भाई, गर्मी हो रही है, हलक सुक्या पड़ा। पहले दुकान पे चल, पानी पात पीवां और जब बताऊंगा तुझे सारा हाल। चल बापू चल, दुकान पास में ही है, देख वो री सामी। चल भाई चल, गोड्डे जवाब देण नै हो रे। चल भाई। ए यू री तेरी दुकान, और दिखे यू है, यू री कुर्सी, बैठ आराम तै। हरे राम, राधे श्याम। भाई बुढ़ापा भी किसी ने ना देवे भगवान। हरे राम। अच्छा बापू, अब बता, के ज्ञान है? भाई ज्ञान वान कुछ ना है, अब तो गोड्डों का भी ग्रीस खत्म हो गया। बापू, मैं न्यू बूझ रहा हूँ, घर का के ज्ञान है? सब ठीक तो है घरां? अरे बस घर की मत ना बूझे, डाका पड़ गया, बर्बाद कर गए चोर, सब अड़ंगा ले गए भाई लूट के। हैं? डाका पड़ गया? बापू, रिपोर्ट करा देता। अरे कुछ नी करया भाई मन्ने तो इब लो, न्यू ही तो तेरे धोरै आया हूँ मैं। बापू, तू थोड़ी देर दुकान का ध्यान रखिए, मैं एक आदमी तै मिलके अभी आया। अच्छा, अच्छा भाई, जा भाई, तावळा सा आइए दिखे, मेरा जी उथल पुथल सा हो रहा, कदी जी ना लगे यहाँ भाई। अच्छा बापू। जल्दी आइए जा। अच्छा बापू। देखो भाई, दुकान कैसी खोल रखी है भाई इनने। हैं? ये यू काहे की दुकान करी भाई संजय ने? ना दाल का कट्टा, ना चीनी की बोरी, ना तेल का टीन, ना मिर्च मसाले, पता ना काहे के पैकेट सैं धरे। आवण दे, बूझूंगा संजय तै भाई। ताऊ जी, राम राम। राम राम भाई, राम राम। ताऊ जी, कफन है क्या? हैं? कफन? क्यों, कौन मर गया भाई? मरा कोई नहीं, घर वालों को दिखाऊंगा। रे बावली पूंछ, कफन घर वालों ने दिखाया करें, कफन तो मरे हुए ने उढ़ाया करें। अरे ताऊ जी, मैं कफन का कैसेट मांग रहा हूँ। हैं? पूरा सेट मांग रहा है? कुणबा घाणी होगी के? सारे मर गए के? अच्छा ये बताओ, पड़ोसन आ गई क्या? पड़ोसन? कौन सी पड़ोसन भाई? अरे वही नई वाली। नई पड़ोसन? अरे पुरानी भी आया करे थी के? अच्छा एक बात बताओ, तवायफ आ गई क्या? हैं? तवायफ भी आवे थी भाई यहाँ? हाँ ताऊ जी, आपका लड़का कह रहा था कि तवायफ रात भर के लिए बुक है, कल 10 बजे आ जाएगी, ले जाना। अच्छा रे, तेरे साले ने यहाँ कोठा खोल रख्या दिखे, आण दे संजय ने, बूझूंगा। ताऊ जी, आप दुल्हन ही दे दो। दुल्हन दे दूं? अच्छा न्यू बता भाई, तेरा ब्याह ना हुया रे? हाँ ताऊ जी, ब्याह तो हो गया। फिर दुल्हन पे पोंच बंधवावेगा? पिताजी ने मंगाई थी। क्यों, तेरी माँ कहाँ गई? मेरी माँ घर में है। फिर उसके दाग लगाओगे? ऐसा करो ताऊ जी, दूध का कर्ज ही दे दो। अरे तो न्यू कह कि मैं दूधिया हूँ भाई, छोरा आ जाएगा, उससे हिसाब करिए। बदतमीज, बेशरम, आवारा कहीं का। ताऊ जी, ये सब तो देखी हुई है, परिवार है क्या? अरे परिवार भरपूर है, छोरी है, छोरा है और बहू रानी है। तो बहू रानी ही दे दो। बहू रानी तो भाई घरां जा रही। ताऊ जी, पैसे कमाने हैं तो दुकान में ला के रखो, धंधा अच्छा चलेगा। अरे हराम के बीज, तू अपनी माँ ने बैठा दे ना दुकान पे ल्याके, एक एक मिनट के 5-5 रुपए दूंगा। साले, म्हारी बहू को ऐसे कहे, ले तुझे बताऊं अभी, ले दूं तुझे दुल्हन, ले दुल्हन। बहू ने न्यू कहे तू। रे बापू, रे बापू, यू के कर रहा तू? यू तो अपना ही गाहक है। रे गाहक के बच्चे, तन्ने दुकान खोल रखी या कोठा खोल रख्या रे? कदी तवायफ मांगे, कदी बहुरानी ने मांगे, मन्ने सब पता चल गया, तू काहे का व्यापार कर रहा है यहाँ। क्यों बापू, ऐसा क्या हो गया? काहे का व्यापार करे सै बेरा पाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया रे। काहे का व्यापार करे सै बेरा पाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। कफन बेच के तू नफा कमावे, माणस मर जा रोज मनावे। कहता भी तू ना शर्मावे, खुद को बिजनेसमैन बतावे। कफन मांगे था यो, मैं कफन ने नाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया रे। काहे का व्यापार करे सै बेरा पाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। कर्ज दूध का दिया ना जावे। मत ना आग गात में ठावे, बहू राणी के यो दाम लगावे। छो उठा था बहुत, मैं अपने छो ने डाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। रे काहे का व्यापार करे सै बेरा पाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। नई नई रोज दुल्हनिया चावे, इसके बन्नो कौन बठावे। भड़ुआ बन के तू भाड़ उगावे, अब काहे ने नाड़ घुमावे। म्हारी इज्जत की तो तू काछी सी काट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। रे काहे का व्यापार करे सै बेरा पाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। म्हारे घर पे गिरे कुडाली, चोरों ने घर कर दिया खाली। घर की चीज सभी संग वाली, छोटी नहीं एक भी थाली। टूम टेकड़ी सभी जगेश्वर पंडित चाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। रे काहे का व्यापार करे सै बेरा पाट गया, सुन के इसकी बात कालजा मेरा पाट गया। रे बल्लू, ओ बल्लू, रे पंडित की तेरहवीं कद की भाई? अरे मामू, अरे किसकी तेरहवीं और किसके कनागत? अरे ये तो मरे हुए आदमियों के हुया करे, भला जिंदों के भी कहीं तेरहवीं और कनागत हुया करे के? अरे पंडित भी तो मर गया था। अरे पंडित मर गया था? अरे पंडित मर गया था, यो सामने क्या तेरा फूफा चला रहा? अरे बल्लू, इसने तो बे ताऊ बहरे का बेवकूफ बनाया जा भाई। अरे, यो पंडित साला बहुत हराम है भाई, इनने तो अच्छो अच्छो का बेवकूफ बना दिया, इसे कोई फंसा नहीं साले को ढंग का। अरे बल्लू, चल ताऊ बहरे के घरों चलेंगे और उसे जाके बतावेंगे, पंडित तो जिंदा है। चल भाई चल, यो तन्ने ठीक कही। चलो। पंडित तो मर गया था, कहीं मैं सपना तो ना देख रही हूँ। चल आवाज दे के देखूं। पंडित जी, पंडित जी, राम राम, राधे श्याम। राम राम सेठानी, राम राम। हाँ सेठानी, ठीक हो? और पंडित जी, एक बात तो बताओ। हाँ जी। तो मर गए थे? अरे मैं मरया हुआ ही हूँ, मैं जिंदा कब था? मरया हुआ बात कर रहा हूँ थारे से। पर पंडित जी, न्यू तो बताओ कि बड़े बड़े तो न्यू कहा करे थे, मरे हुए बोलते ना है, और तुम तो बोल भी रहे हो और जिंदे भी हो। सेठानी, तू सही कह रही है वैसे तो। जब से ऊपर गया हूँ मैं, अच्छा। तो वहाँ जो दरबार में जितने भी नेता थे ना वे, हाँ। यमदूत थे, नेता थे, अच्छा, वो सब मेरे से राजी हो गए और उन्होंने मुझे अपना प्रधान नियुक्त कर दिया। और फिर क्या हुआ पंडित जी? होता के, यमराज ने मुझे स्वर्ग का प्रधान बना दिया। हाँ। और न्यू गोपाल नगर में क्वार्टर दे दिया और गली नंबर 61 में 68 नंबर मकान दे दिया। अच्छा पंडित जी, फिर तो तुम यहाँ के लेण आए हो? अरे सेठानी, मैं आठवें दिन पहली गाड़ी से आऊँ हूँ और अपने बच्चों को, मिसरानी को खर्चा दे के चला जाऊँ हूँ। पर पंडित जी, एक बात बताओ और हमें। हाँ। कि 18 साल पहले म्हारी किदारो मरी। अच्छा। वो भी तो होगी वहीं, उसका भी तो अता पता होगा आपको। बिल्कुल, उसका तो मुझे पूरा पता है। उसका कमरा नंबर जो है, गली नंबर 63 में, मकान नंबर 364 है। पंडित जी, मेरी किदारो ठीक ठाक भी है के? सेठानी, किदारो की बात मत बूझे। हैं? 11 तो उसके बालक हो लिए, किसी पे कपड़ा नहीं, किसी पे कच्छा नहीं, सारे बालक नंगे फिरे हैं उसके। हाँ पंडित जी, मेरी किदारो इतनी दुखी? दुखी के, मांग मांग के पेट भर रही है बेचारी अपना। पंडित जी, तुम सवेरे कौन सी वाली गाड़ी ते जाओगे? तम बात बताओ, के बात है? बात के होती, अपनी किदारो के लिए कुछ भेजूंगी। हाँ ठीक है, भेज दियो। परसों उसका लौंडा भी आया है, उसे भी कुछ भेज दियो। अच्छा, तो पंडित जी रुको तुम। ले, यू तो मेरे देवते के लिए पोतड़ा ल्यो। अच्छा। और यू मेरे देवते के लिए जोड़े ल्यो। अच्छा। और यू 5 किलो घी। अच्छा जी। और यू 10 किलो घी का सांदा है। अच्छा। और मेरी किदारो को 1000 रुपए दे दियो। बहुत बढ़िया। राम राम, राम राम, सीताराम, सीताराम। भला करे भगवान सेठानी तुम्हारा। राम राम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम। रे सेठानी, आज तो बहुत खुश हो रही है, मगर के बात है? सेठ जी, पंडित जी आया था यमलोक ते, और म्हारी किदारो बहुत दुखी है, बता रहा था। हैं? सुखी बता रहा था? दुखी, दुखी है, दुखी। हैं? दुखी है? हाँ, और मैंने तो पंडित जी को दो धड़ी का सांदा। हैं? दो धड़ी का सांदा और 2 किलो घी और बच्चों को कपड़े उपड़े दे दिए और 1000 रुपए दे दिए। हैं? फेर लूट गया के? तू मेरी साइकिल ला ठा के, आज ना छोड़ दूं साले को। पहले तो बच गया था, आज भी मेरा दिवाला काट गया मर्या मर्या भी। चल साले, कहाँ जाएगा? आज ना छोड़ दूं, चाहे सहारनपुर लो चला जा, आज ना छोड़ दूं बिल्कुल भी। तन्ने म्हारे घर का बहुत नाश करया। ये तो गहरा आ लिया, गहरा दुकानदार आ गया, इससे तो बचना चाहिए। इसलिए मैं सोचता हूँ, अगर मैं पेड़ पे चढ़ जाऊँ, पेड़ के नीचे यू साइकिल खड़ी करके देखेगा तो शायद दिखूं ना इसे। चल, मैं पेड़ पे चढ़ता हूँ। चल साले, चल पंडित, कहाँ जा रहा? मैं भी वहीं आ रहा हूँ, पेड़ पे ही, जहाँ तू चढ़ रहा। मेरे पे के चढ़ना ना आता। आ लिया, ले, मैं ही आ लिया वहाँ भी। ले, ये इस टहनी पे चढ़ा, मैं उस टहनी पे चढ़ जाऊँ। ले। उस टहनी। अरे तू कहीं भी चढ़ ले, फुलंग फुलंग पे आ लिया मैं वहीं, आज ना छोड़ दूं तुझे। अर पंडित जी, बिल्कुल ना छोड़ दूं, कहीं लो भाज ले आज तू। ए, ले मैं यू कूद गा और यू पकड़ी इसकी साइकिल और ले भाई तो कूद गा, मैं भी कूद दूं। ए, जय सिया राम। अरे मर गया। अरे कैसा करूं भाई, तो घणी ऊंचाई पर लटक गया यार मैं तो। गिरा तो मेरी तो फूट जागी। हैं? अरे, ये तो साला फेर भी चकमा दे गया पंडित, फेर भी चकमा दे गया। साले भाग जा, घंटी बजा रहा जाता अब तो। वहीं आऊंगा मैं भी, चाहे मेरी टांग टूट जाओ। ए, आन लग रहा हूँ मैं भी वो। अरे भैया, कोई सुनता हो तो तारियो मुझे वो। अरे तारियो भाई, पंडित भाज गया मुझे तो फेर भी बर्बाद करके। साले साइकिल को ले जा रहा, ले जा। एक काम कर दिया वो मेरा, इसे मेरी साइकिल को भी म्हारी किदारो को ही दे दिया जाके वहाँ। ए दे दिए, कदी अपने घरों खड़ी कर ले। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। मटके है पोरी पोरी, रहती वा तो सर्कस में, हाँ, रहती वा तो सर्कस में। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। मटके है पोरी पोरी, रहती वा तो सर्कस में, हाँ, रहती वा तो सर्कस में। गोरे गाल, उसके काले काले बाल हैं। ढूंगे पे दो चोटी लटके, मोरनी सी चाल है। तोते जैसी नाक, उसकी बिल्ली जैसी आंख है। लाल लाल होठ जणे संतरे की फांक है। पंजाबी कुड़ी पटोरी, सौदे सब प्योर लकोरी। पंजाबी कुड़ी पटोरी, सौदे सब प्योर लकोरी। वैसे है बिल्कुल कोरी, मारूंगा गोली कस कस मैं। हाँ, रहती वा तो सरकस में। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। मटके है पोरी पोरी, रहती वा तो सरकस में। हाँ, रहती वा तो सरकस में। ओ जब वा हंसे जणे फूल से झड़े हैं, देख देख छोरे स्कूल के लड़े हैं। चंदा बरगा नूर, बड़ी दूर वो मिली है, खुले मेरे भाग ऐसी हूर वो मिली है। ओ खाणे की घणी चटोरी, खा पी के घर में सोरी। खाणे की घणी चटोरी, खा पी के घर में सोरी। जाऊंगा चोरी चोरी, धरूंगा तीर तरकस में। हाँ, रहती वा तो सरकस में। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। मटके है पोरी पोरी, रहती वा तो सरकस में। हाँ, रहती वा तो सरकस में। ओ के के तने बताऊं, उसकी सारी अदा निराली है। अरे गांव में सब तै सुथरी मेरी ही घरवाली है। इसतै छोटी अभी कुंवारी और मेरी दो साली है। देखण में इसतै चोखी पर दोनों चाल कुचाली है। ओ देसी खावे है तोरी, माल है बिल्कुल टोरी। देसी खावे है तोरी, माल है बिल्कुल टोरी। त्यागी से करे किलकोरी, वे आती कोन्या मेरे बस में। हाँ, रहती वा तो सरकस में। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। लांबी ठाडी है छोरी, रंग में है चिकनी गोरी। मटके है पोरी पोरी, रहती वा तो सरकस में। हाँ, रहती वा तो सरकस में। हाँ, रहती वा तो सरकस में। हाँ, रहती वा तो सरकस में।